का माई कहतनी कि अब बबुआ वाला तो मारता है। हाँ माई अल्लाह तो उतना मरियन तू लेकिन माई तोरा का जरूरत रहे अइला के बताओ तो कोई का कही लेकिन ठीके कहले आ गइले तो हमरा के संभारे खातिर केहू हमारे आगे पीछे नहीं के तू जाना तरे ना सब कोई मुँहे ऐठन बाटे आ एथिए बाटे आ छोड़ा ना नहीं कुल बात कहल जाला आखिर पढ़बू तो इहे न गोतिनिया करी हैं जाकि के करी हाँ सास नहीं की लेकिन कुछ कहू माई माई में आ गोतनी में बहुत अंतर होला माई माई देखा होला बुची ऐसे आ गई बेटी आकि मान लो के भइला के बाद शायद पढ़ी कि ना पढ़ी अबू अब शायद पढ़ी तबे ना अबू तो यही से कहने के रुक अभी ऐसा नहीं तू पर जाके हम तब भेंट कर ले तनी का करे के बाटे माई तो तू अभी जाई हम ठीक बाटे जब बबुआ हो जी तब जाई हम अच्छा तो वो हो जाए तो जानते ना बड़ू हाथ हटावा ऐसे ऐसे तो कइल जाला आराम दिन से नियर आइए गइल तो बाटे ढक के अपन रखल जाला दिन उ तो हम तो जानते बानी कि दिन नियर आ गइल बा चल जाए दो चल जाई त का अभी ना आज ना जाई माने काल जाई आ होखी त आई बरहिया में नाती के कुल अपन नाती के कुल ले ओके आई ना माई रह जो तू रहबे तो सब चीज बतइबे ना कैसे का होला हमरा तो कुछ जानकारी नहीं क्या गोतिनी को नाम बताइए संग गोतिनी न होली संग अरे अरे नोत कहू रे दादा नोत कहू कान में भनक पड़े तो जेके करहु के मन रही तो ना करी पकले ठहू हैं ठीक देख बाटे कैसे तक कहल जाला कि काम लेवे के रहला त गदहो के बाप बनावे के पड़ेला दीदी दीदी कहले रह हो हवाजी भगवान निमन निमन दे दिहन ओकरी बाद से शायद पड़ी त हम बोला ले अपना की झोरा में कुल का कुल लियल बड़े रे माई का चल देखाव तनी काली आइल बानी हां अब भौजी देले बड़ी बबुओन के कुल टुका टुकी छोटे छोटे कपड़ा लाता छोटे बच्चा के कपड़ा छोटे बच्चन के कपड़ा लेकर के पहनावल जाला घी कुल देले बड़े कुल काहे लिए ले हा अजुगा ना मिलला अच्छा मिलेला के करी घरे का नहीं खे मिलत तो उतना काहे तू करे के बाटे चलो तो तू आराम करता चलो तो उठा चल के लेट तनी डेरी डेरी पहले मत बैठा रह आ झटका से सीढ़ी पर चढ़त उतर अब सीढ़ी पर चढ़ा उतर मत ठीक ना ठीक बाटे चलो चल के आराम कर आ झोरा आ गई मियां के कलानी हम एथी करम सांझ खानू कुछ अभी बनावे के व्यवस्था मत करी हम आवते मुर्गा लेके ठीक बा जी खाए ना मुर्गा हां काहे ना माई भाई हां खाए ना दी कैसे कि भाई रोज थोड़े ना आवेला एक खाता ना दिन पर ओइ नहीं हो का भाग बढ़ुए त माने रौर नाती होखे वाला बात चल ना बर्जने बा तब ना लिया के आइल हनी ना त पहुंचा ना देती हम बताई अच्छा जाई यही से कहनी है ऐसा ना कुल दे अपना घर आने दुआरे ठीक रहेला जाना नहीं पाहूं अब ना तो तना कियो टेंशन मत ली हम लेके आवते मुर्गा खूब बढ़िया ले ठाट ले हम बनाई मुर्गा खइबू हां माई कि कुछ मंगा दी ना तार जो ई मत करी अनु तो जोर मन करी हम नु दू एक पीस खाइम ढेर ना खाइ दू ये पीस ना हां खाऊ ऐसा ना खा जाला ना काउनो ची कलही मन दिल करी नु तो कहियो ई ना तो फिर दिक्कत हो लड़का लड़चुआ हो जाई पहल पहल के बाबी हमरा रनिया का जाना तारीख भगवान दे देस जानता रू कुछ खाए के मन करला त कहनी कि दीदी हई मन करत चाहे हमरा लार चुएला लइकन के आई जाना तो लू जानते भाई कुछ दिक्कत कर ना हो खाए पिए के पहले ही लिंके खातिर हम घर में रखले रही ना पूछली जौन कहियन तवन ई बात तो लेकिन सही ले खाली लास्ट अल्ट्रासाउंड करा दी जननी हां हां कर रौरा आइल बहनु तो बड़की भौजी के लिया के एक दिन जाके करैले हमरा कहे तो रौरो ना कहम न तो हमरा के देखैलन सुनेला ना हवन का बा कैसे बा अब आप कहीं हम ना तू कर हम कह देम भौजी ले तो नहीं तो भाई हम आइल बन त हम त कराइए के ना जाई अरे महाराज ले को खातिर ना घबराई बोला देम गाड़ी चार चक्का बा ओई पर चल जेम जाओ सन ले ठीक है बजाई सर से करा ली आई जाई कुटिया पर टांगल बा झोरावा लेके जाई ना तो कुकुर बिलाई छू दियो ना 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 गड़िया ले जाए ना अच्छा वो गाड़ी जाता रहा इतना सोचे का नहीं तनी कम सोचल करत बीपी बार बार टेंशन तो ना क्यों ना एकदम टेंशन फ्री रह ठीक लिया के जाई हम जाता आराम से कुने खेरे माई बुझता लबर लबर ना चलनी ठीक बा लिया के जाई तो हम आवत बोला देखो तनी उनको महतारी आके उनका सेवा करतड़ी का हमनी के ना हमनी के भरोसा विश्वास ना रहे कि गोड़ा वाली तेल हमनी के ना लगा देले रहतीन जा दुखे पन लोग करेला एगो बात कही गोती नहीं आ नहीं है चाहे सास कतनो क दिहन लेकिन नाम ना लिहस लेकिन जाय दी एगो बात दिन क दिनु तो ओकर नाम होई जाय दी एगो बात से तनी अथु बाटे कि साल भर से नहीं खी गोइल त महतारी क ममता ऐसन चीज के भेंट करे आइल होई कौनो बात नहीं लेकिन कहत रही सुने में आई हवे कि माई तनी हमके संहार देवी त तोर बहुत अथु बाटे आ देख अपन आदमी अपने होला लेकिन हमनी के पराया है जा ना तबे नहीं गए कहतनी महतरिया एको दिन आइल बिया क के चल जइनु त गांव में टोला महला हो जइनु ओकर माई आई रहे जाय दी हमनी के महतारी त ना यहाँ से भले
ओनी बाजार हटिया में मिल के गोतनी काहे बदनाम रहली सो यही कुल से गोतनी बदनाम रहली सो यही से का हो माई बैठल बाड़ू जे सर से करा रसोई बनावलो बनी बेरवे से न बनी बिना बेरवा से लेट न बनी खा लन जा मम्मी जी पूछे के दवाई न खाए के बा ओ दवाई खाए के बाटे त जन्नी अभी ऐसे बना के का कोली खाना ए बड़की बुची कनिया की पाउन कनिया मुर्गा लियावे त मर मसाला पीसल के भात बना दे के दजा हमर के कुछ करे जो बात ना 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 रहुआ आइल बनी करे का हमने के दू गो गोतनी अब बने का हो गइल हमर तो पहाड़ तू लो पर मन जैसे वो हमर बेटी को से कहल हमर बेटी ना हो का जाए कहतड़ू का हमने के खाते आइल बनी, हमने के बातें से खाए बना के मारतड़ू खिलावे का खातिर का। हां मने मने हमर बेटी ना हो जाए बताओ बातें से मारतड़ू का हमनी के काम डेराला हमनी के काम से ना डेरा नहीं जाए कहते कि मने हमार अभी बेटी के पहिल बात बुझा देखी, तो नहीं हमनी के के सबक वही बतेला सही माफ सब। करी हलो देखी कहे के ना चाहिए ये हमार दीदी हई हमार दू दू तीन तीन गो भइला से हम शुरुए से काम करत रह गनी हमरा कोनो चीज के दिक्कते ना भई मन में अगर चलत ठीक हो ना? कि काहे आइली है उनकर माई ना, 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 ई ऐसे काहे महीने काहे बुझी, सुना चली ना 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 जब सुना मन जा में ना? काहे ना बड़ जेठ बाड़ू जा अब नइखी बूढ़ी तब तो हने लो बाड़ू जा ओकरा इहो खातिर बात के सही है, जीवन लेकिन ए माई तोरा से हमनी के नाराज नहीं की जाओ आकि अब तो नियर आगल बा जाए के होइल ही ना आ उ भेंट अब घाट हो पर। हवा जाई तब साइड पर महीना दिन रहबू, दू महीना रहबू? ना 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 ना, हम कल जाई हम बरहिया के दिन है आई ई बेटी त अबे आइल बनी त देख के जाइम देख तो हम का हो हवा जाई तो। पहले पहले के बात बा ओ में भगवान कैसे दियन चीर फाड़ के दियन के नॉर्मल होई आ जाए ना, दी है ऐसे कोनो शिव बात गुरु नहीं है। भगवान निके निके दे दी है त बहुत बढ़िया जैसे हमनी के भइल सो ठीक वैसे ना? ही इनकर हो जस तब का जानी। ठीक है मर आजी? मसाला पीसल तनी हम बुचिया के गोड़वा ले हाथ वाले तनी जाय जाय लो अपना जाई, लड़की के जाई, ख्याल देख ले, रख देख हमनी ले। के नहीं के करे के कुछु कह महतरिया गइयो हां भैंसियो हां वे का हाल कहबू बाटे। त कहे के पड़ी ठीक न ना मीठे मीठे तू बोलतड़ू त हमनियो का मीठे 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 ना बोल जे त का कही उनके तब का गोतनी आ बेटी टाटी में केहू का दया होला केहू के माया लागेल हम त ये मानाओ तनी कि हे माता रानी ठीक है बढ़िया से घर देह में छूट जाओ, डिलीवरी देह हो जाओ। छूट जाओ अच्छा से रह बस अपने परिवार में खुशी हमेशा हमनी के रही जा बस इतने बाटे हे हम सूरज गले महाराज, बानी बस इतने निमन खुश से हो रखिह। जाई त चल चार चक्कर आ दिगल जाई चल चल तनी हमनियो का देख लें जा बाप रे बाप छोड़ी ना